कला दधान मंबरोह केशव ज्योति जटा शरत चंद्र मरीचिर शिष दास ये 8000 टंकिया बही जाऊँ बहिर दाम 8000 विपाक पिंगा स्तुली निष्कली रहो धरा धरेन्द्र व्रत दित बघुना आउ गोटे 5000 टंकिया बही पदुटे गाँव 8000 टंकार बही आज्ञा 5000 टंकार बही पाला गाइबो आज्ञा राति के 8-10 हजार नब जदियो ताहले दिनु को बा राति के 40,000 टंकिया बही बाहरी करिवो हाँ ताहले जेकी पाला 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 आपण रखिचंती ना खाली कहउचंती तू देखिनो ए जो शास्त्र कहली हाँ। 8000 5000 7000 30,000 कि 40,000 हो आपण रखिचंती शास्त्र तते जगन्नाथ राण नियम करी कह देखिछु ना नहीं बही आलमीरा जे से सब बही गया नहीं सेड़ा मो माई किनार साड़ी हां छी गया ठीक कला अधारी पद में सुत दंघिणा घृणा तो सय छाया लबो विपल्लवे तदानु दास्यापि गतधिकारितां शारद पार्विक सर्वरिसुर नहीं भजन आउ नहीं मो लोक माने बसुंदी भजन ढे गाइबू हां हां 10-15 मिनिट हो गया कला किए देखिबो ये किए देखिबो शून्य वेदी दीनी कोणिया किए देखिबा हो सुना बेदी दीनी कणिया किए देखिबा हो सुना बेदी दीनी कणिया किए देखिबा हो सुना बेदी दीनी कणिया दुई पासे दुई बर बसी छंती दुई पासे दुई बार बसी जंती मधिरे बसिछि कणिया सुना बेदी दीनी कणिया किए देखिबा हो किबा हो सुना बेदी दीनी कणिया कामन चालो धरे वृंदावन जीवा देखिबा हो सुना बेदी दीनी कणिया काली सोना दासर जगन्नाथ संस्कृति देखिबा देखिबा हो सुना बेदी दीनी कणिया देखि विरुद्धरे तो गभीर केते चाष देखिबा हो सुना बेदी दीनी कणिया नृसिंह होताने रे होइब किए नृसिंह देखिबा हो सुना बेदी दीनी कणिया जय जय जगन्नाथ लीलाद्री मंडन किए देखिबा हो सुना बेदी दीनी कणिया कल्याण करन्तु सर्वं पूजा नारायण देखिबा हो सुना बेदी दीनी कणिया चतुर्भुजरे प्रभु मोर खन्तु घोड़ाई देखिबा हो सुना बेदी दीनी कणिया आपण को त्रिताप जे बांधिब जे नाही देखिबा हो सुना बेदी दीनी कणिया एही ठारू होता पुओ मागिला विदाय
কিহে দেখিবা হো শুনিয়াবে দিদি কনিয়া আহিকি আসিছু মন কিস নেবা পাই দেখিবা হো শুনিয়াবে দিদি কনিয়া আসিছু লঙ্গলা তুহি যিবু শূন্য হই কিহে দেখিবা হো শুনিয়াবে দিদি কনিয়া মাটি ঘট বিন্দরে সুবর্ণর কিহে দেখিবা হো শুনিয়াবে দিদি কনিয়া কোঠা জানি লগাইতে ভাব বিনোদিয়া দেখিবা হো শুনিয়াবে দিদি কনিয়া কই মনারে মো বল কর দেখিবা হো শুনিয়াবে দিদি কনিয়া ও শ্রী মুখবার দেখিবা চাল দেখিবা হো শুনিয়াবে দিদি কনিয়া খন্ডিতে খন্ডি তোর পিঞ্জরা গাছি দেখিবা হো শুনিয়াবে দিদি কনিয়া আগুন ধিবে স্বান শৃগাল বাণী দেখিবা হো শুনিয়াবে দিদি কনিয়া অপ্রাকৃত প্রেম মূর্তি জয় রাধা হরি দেখিবা হো শুনিয়াবে দিদি কনিয়া অব্যক্ত লীলাকু ব্যক্ত কল অবতরী দেখিবা হো শুনিয়াবে দিদি কনিয়া আদি অনাদি কারণ সগুণ নির্গুণ দেখিবা হো শুনিয়াবে দিদি কনিয়া আত্মারাম সনাতন ব্রহ্ম নিরূপণ দেখিবা হো শুনিয়াবে দিদি কনিয়া হোতা পুও মাগিলা বিদায় দেখিবা হো শুনিয়াবে দিদি কনিয়া কল্যাণে করি ভাউ প্রভু দেখিবা হো শুনিয়াবে দিদি কনিয়া উনি কালি রাত্র যে সিনা দেখা হব দেখিবা হো শুনিয়াবে দিদি কনিয়া বিদায় মাগিলা হোতা পুও যে সম্ভব দেখিবা হো শুনিয়াবে দিদি কনিয়া বলো দীনজন স্বীয় শরণ রক্ষণ মহাবাহু বলো দীনজন স্বীয় শরণ রক্ষণ মহাবাহু আনন্দ সাগরে পীর দরবারে হরি সর্বে হ্যাঁ উচ্চ স্বরে হ্যাঁ টিকে হরি বল করো তালি দিও এ গ্রাম্য এ বিশ্ব দুঃখ